आकाशवाणी जम्मू ऐ। बडलै खबरें च तुं'दा स्वागत। पैह्ले खास-खास खबरें कन्नै में अभिलाषा शर्मा। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ब्रिक्स शिखर सम्मेलन दे बाहरें चीन दे राष्ट्रपति हुंदे कन्नै दपक्खी बैठकां लाङन। सेना अध्यक्ष जनरल द्विवेदी होरें आखेआ जे भारत असल कब्जा रेखा पर यथास्थिति ब्हाल होने पर फौजां पिच्छे हटाने दी स्थिति गी दिक्खोग। उपराज्यपाल मनोज सिन्हा होरें 4 नवंबर गी जम्मू कश्मीर विधान सभा दा इजलास सद्देआ ऐ। एलजी होरें आखेआ जे गुआंढी साढ़े इत्थै समस्या पैदा करने पर तुले दा ऐ, पर साढ़े सुरक्षा बल हर हिमाकत दा बनकदा परता देना जानदे न। मुक्खमंत्री उमर अब्दुल्ला होरें स्याले दरान बिजन शेड्यूल बिजली दी कोई कटौती नेईं करने दा निर्देश जारी कीता ऐ। ते उमर अब्दुल्ला सरकार च मंत्री सतीश शर्मा होरें आखेआ जे दरबार मूव आह्ली रिवायत परतियै ब्हाल करने पर विचार कीता जा करदा ऐ। खबरें दी तफसील कन्नै जगमोहन शर्मा। शुक्रिया अभिलाषा। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होर अज्ज रूस दे कजान च ब्रिक्स शिखर सम्मेलन दे बाहरें चीन दे राष्ट्रपति शी जिनपिंग हुंदे कन्नै दपक्खी गल्लबात करङन। दौनें मुल्खें बश्कार असल कब्जा रेखा कोल गश्त करने सरबंधी समझौते तोड़ी पुज्जने दी पछोकड़ा च इस मीटिंग गी बड़ा महत्वै आह्ला मन्नेआ जा करदा ऐ। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ते चीन दे राष्ट्रपति हुंदे बश्कार पिछले 5 ब'रें च एह् पैह्ली-पैह्ली विधिवत मीटिंग होग। मोदी होरें रूस ते ईरान दे राष्ट्रपतियें कन्नै बी दपक्खी मीटिंगां लाइयै उंदे कन्नै बक्ख-बक्ख मुद्दें पर गल्लबात कीती ते आखेआ जे मुद्दें दा अमन शांति कन्नै हल कीता जाना लोड़चदा। उनें आखेआ जे युद्ध कन्नै मसलें दा नबेड़ा नेईं होंदा। पुतिन हुंदे कन्नै मलाटी दौरान मोदी होरें जोर देइयै आखेआ जे भारत रूस यूक्रेन संघर्ष दा अमन शांति कन्नै हल कड्ढने च मदद कराने लेई त्यार ऐ। सेनाध्यक्ष जनरल उपेंद्र द्विवेदी होरें आखेआ ऐ जे भारत पूर्वी लद्दाख च चीन कन्नै लगदी असल कब्जा रेखा पर अप्रैल 2020 आह्ली यथास्थिति ब्हाल होई जाने दे बाद फौजां पिच्छे हटाने दी स्थिति गी दिक्खोग। उंदा एह् बयान कल भारत आसेआ एह् घोशणा कीते जाने दे बाद आया ऐ जे दवै मुल्ख असल कब्जा रेखा पर फौजां पिच्छे हटाने ते इलाके च बारी-बारी गश्त लाने दी पैह्ले आह्ली स्थिति ब्हाल करने पर राजी होई गे न। एह्दे पर पैह्ली प्रतिक्रिया दिंदे होई जनरल द्विवेदी होरें आखेआ हा जे भारतीय फौज मुक्ख ध्यान विश्वास ब्हाली पर देआ करदी ऐ ते दौनें धड़ें गी इक दूए गी इस भेठा यकीन दहानी करनी होग। एह्दे शा पैह्लें, जिआं जे पैह्ले बी खबर दित्ती जाई चुकी दी ऐ जे विदेश सचिव विक्रम मिस्री होरें घोशणा कीती ही जे भारत ते चीन पूर्वी लद्दाख च असल कब्जा रेखा पर 4 ब'रे पराना गतिरोध खत्म करने ते पैह्ले आह्ली यथास्थिति ब्हाल करने पर राजी होई गे न। भारत ते पाकिस्तान ने श्री करतारपुर साहिब गलियारा समझौते दी म्याद होर 5 ब'रे बधाने पर सैह्मति प्रकट कीती ऐ। भारत सोआं पाकिस्तान दे करतारपुर स्थित श्री गुरुद्वारा साहिब तगर श्रद्धालुएं दी यात्रा गी सुविधाजनक बनाने दे मकसद कन्नै 24 अक्तूबर 2019 गी इस समझौते पर दस्तखत कीते गे हे ते एह् समझौता 5 ब'रें दी अवधि लेई हा। विदेश मंत्रालय ने इक बयान च आखेआ ऐ जे समझौते दी म्याद होर अगड़े बधाने कन्नै तीर्थ यात्रिएं लेई श्री करतारपुर साहिब कॉरिडोर दा निर्विघ्न संचालन यकीनी होग। इक सोशल मीडिया पोस्ट च विदेश मंत्री डाक्टर एस जयशंकर होरें आखेआ ऐ जे नरेंद्र मोदी सरकार सिख समुदाय गी उंदे पवित्र तीर्थ स्थान तगर पुज्ज दी सुविधा प्रदान करना जारी रक्खोग। उपराज्यपाल मनोज सिन्हा होरें 4 नवंबर गी श्रीनगर च विधानसभा दा इजलास सद्देआ ऐ। जम्मू कश्मीर विधानसभा दे नमें चुने गेदे सदस्यें गी संगारें प्रो-टेम स्पीकर मुबारक गुल होरें सगंध चुकाई ही। राजभवन प्रवक्ता होरें दस्सेआ जे उपराज्यपाल मनोज सिन्हा होरें जम्मू कश्मीर पुनर्गठन कनून 2019 दी दफा 18 ते 19 तैह्त उनेंगी दित्ते गेदे अधिकारें दा इस्तेमाल करदे होई संगारें 4 नवंबर गी बडलै 11:30 बजे जम्मू कश्मीर विधानसभा दा इजलास सद्देआ ऐ। उपराज्यपाल होर विधानसभा गी संबोधित करङन। विधानसभा च कारोबार प्रक्रिया ते संचालन दे नियमें तैह्त दित्ते गेदे अधिकारें दा इस्तेमाल करदे होई सिन्हा होरें स्पीकर दे चुनाऽ लेई तरीक बी 4 नवंबर गै तैऽ कीती ऐ। मुक्खमंत्री उमर अब्दुल्ला होरें कल बडगाम दे नायद गाम दा दौरा लाइयै डाक्टर शाहनवाज हुंदे परिवार कन्नै बसोस प्रकट कीता, जिंदी ऐतवारें संझां गांदरबल दे गगनगीर च लक्ष्य बनाइयै कीते गेदे आतंकी हमले च जान चली गेई ही। अपने दौरे दौरान मुक्खमंत्री होरें डाक्टर शाहनवाज हुंदी मौती पर बसोस ते परिवार आह्लें कन्नै संवेदना प्रकट कीती। मुक्खमंत्री होरें उनेंगी भरोसा दोआया जे इस मुश्कल समें दौरान सरकार उंदे कन्नै पूरी तगड़ेयाई कन्नै खड़ोती दी ऐ ते हर चाल्ली दी मदाद देने दा वायदा बी कीता। मुक्खमंत्री होरें बडगाम दे डिप्टी कमिशनर होरें गी निर्देश दित्ता ऐ जे ओह् एसआरओ 43 तैह्त परिवार दे कुसै सदस्य गी सरकारी नौकरी देने दे कन्नो-कन्नी होरनें सरबंधत योजनाएं दे तैह्त राह्त ते पुनर्वास प्रक्रिया गी तौले शुरू करन। उनें इब्बी घोशणा कीती जे डाक्टर शाहनवाज हुंदे जागतै गी सिविल सेवाएं दी पढ़ाई सिखलाई कन्नै जुड़े दे सारे खर्चे सरकार आसेआ दित्ते जाङन, तां जे ओह् अफसर बनियै अपने पिता हुंदा सुखना सच्च करी सकै। स्कूली शिक्षा निदेशालय जम्मू आसेआ जारी इक हुक्मै मुजब जम्मू संभाग दे हायर सकैंडरी तोड़ी दे सब्बै प्राइवेट ते सरकारी स्कूल देआली दिएं छुट्टिएं लेई 29 अक्तूबर कोला लेइयै 2 नवंबर तोड़ी बंद रौह्ङन। एह् छुट्टियां हर ब'रे देआली ते टिक्के दे ध्यार गी ध्यानै च रखदे होई दित्तियां जंदियां न, जेह्ड़ियां स्याले दिएं छुट्टिएं कोला बक्खरियां होंदियां न। एह् खबरां तुस आकाशवाणी जम्मू परा सुना'रदे ओ। बाकी दिएं खबरें कन्नै अभिलाषा शर्मा। उपराज्यपाल मनोज सिन्हा होरें गुआंढी मुल्ख पाकिस्तान दी तरफ इशारा करदे होई आखेआ जे ओह् जम्मू कश्मीर च लोकतंत्र नेईं दिक्खना चांह्दा, इस करी ओह् परेशानी पैदा करने दी कोशट करा करदा ऐ, पर साढ़े सुरक्षाबल हर हिमाकत दा बनकदा परता देना जानदे न। जम्मू विश्वविद्यालय च इक समारोह च बोलदे होई सिन्हा होरें पाकिस्तान दा नांऽ नेईं लैंदे होई आखेआ जे जम्मू कश्मीर च लोकतांत्रिक तरीके कन्नै चुनी गेदी सरकार बनी दी ऐ, पर साढ़े गुआंढी मुल्ख गी एह् गल्ल पसंद नेईं ऐ। जम्मू कश्मीर हून आतंकवाद लेई नेईं, सगुआं सैलसफे लेई जानेआ जंदा ऐ। इस गल्लै पर जोर दिंदे होई उपराज्यपाल होरें आखेआ जे विधानसभा चुनांऽ पारदर्शी ते हिंसा मुक्त तरीके कन्नै कीते गे न। भारती संविधान तैह्त चुनी गेदी सरकार बनाई गेई ऐ, पर साढ़े गुआंढी मुल्ख गी लोकतंत्र दी एह् ब्हाली पसंद नेईं आवा करदी। जम्मू जोन दे अतिरिक्त पुलस महानिदेशक आनंद जैन होरें कल जम्मू जोन च तैनात बक्ख-बक्ख बलें दी कार्रवाइयें सरबंधी त्यारी दी समीक्षा कीती। बैठक च मुक्ख तौरा पर व्यापक रणनीतियें गी त्यार करने पर चेचा ध्यान दित्ता गेआ, जेह्दा मकसद सांझे कम्में कार्रवाइयें लेई म्हत्तवपूर्ण जानकारी ते ज्वाइंट आपरेशनें लेई कनून प्रवर्तन ते सुरक्षा एजेंसियें कन्नै बेहतर तालमेल ते राबता यकीनी बनाना ऐ। इस दौरान सुरक्षा तंत्र गी मजबूत करने लेई बी चर्चा कीती गेई। आनंद जैन होरें बक्ख-बक्ख सुरक्षा बलें दी कार्रवाई योजना ते उंदे च बेहतर तरीके कन्नै तालमेल बनाने पर जोर दित्ता, तां जे ऐसे उपाऽ त्यार करने पर ध्यान दित्ता जा जेह्ड़े पूरी चाल्ली सुरक्षा दे मद्देनजर प्राथमिकता आह्ले होन। उनें अंतर जिले ते अंतर एजेंसी तालमेल गी बिजन कुसै रुकावट ते सुचारू रूप कन्नै यकीनी बनाने पर बी जोर पाया। मुक्खमंत्री उमर अब्दुल्ला होरें कल बिजली विकास मैह्कमे गी निर्देश दित्ता जे बिजली दी कटौती सरबंधी जारी शेड्यूल दी सख्ती नै पालमा करन। उनें आखेआ जे ओह् पूरे स्यालै आपूं एह्दे पर रोजा दे रोज तक्क रखङन। मुक्खमंत्री होरें एह् गल्ल कल मैह्कमा बिजली, जेह्दी जिम्मेदारी उंदे अपने कोल ऐ, दी इक व्यापक जायजा बैठक दी अध्यक्षता करदे होई आखी। एह् बैठक औंदी स्यालै दी रुतै लेई मैह्कमे दी त्यारियें दी समीक्षा लेई सद्दी गेदी ही। उमर अब्दुल्ला होरें आखेआ जे बिजली कटौती जरूरत मुजब ते तयशुदा शेड्यूल दे मताबक गै होनी लोड़चदी ते एह्दे च कुसै चाल्ली दे रसूख जां सियासी दखल दा प्रभाव नेईं होना लोड़चदा। इस भेठा बेहतर प्रदर्शन गी मानता देने बारै मुक्खमंत्री होरें आखेआ जे बेहतर प्रबंधन आह्ले क्षेत्रें गी प्रोत्साहित कीता जाग। स्यालै दी रुत्त गी लेइयै मौसम विभाग दी पेशनगोई गी ध्यानै च रखदे होई उमर अब्दुल्ला होरें मैह्कमा बिजली गी पूरी चाल्ली त्यार होने लेई आखेआ ऐ। उमर अब्दुल्ला हुंदी अगुवाई आह्ले मंत्रिमंडल च मंत्री सतीश शर्मा होरें कल आखेआ जे सरकार दरबार मूव आह्ली रिवायत गी परतियै ब्हाल करने बारै विचार करा करदी ऐ, कीजे इसी खत्म करने कन्नै जम्मू च बपार कारोबार पर माड़ा असर पेआ ऐ। उनें आखेआ कि जम्मू गी दरबार मूव दी लोड़ ऐ, कीजे एह्दे नै जम्मू दा कारोबार बुरी चाल्ली प्रभावत होआ ऐ। जम्मू कश्मीर साइंस कांग्रेस 2024 दे समापन समारोह दे बाहरें पत्रकारें कन्नै गल्लबात करदे होई मंत्री होरें घोशणा बी कीती जे लोकें दी मंग पर म्हीने-म्हीने राशन दा कोटा बी बधाया जाग ते बल्लें-बल्लें बधांदे होई इसी दूना करी दित्ता जाग। उनें लोकें गी यकीन दोआया जे सरकार उंदियें आसें मेदें ते जरूरतें मुजब कम्म करदे होई पिछले इक द्हाके थमां बकाया पेदे मसलें गी नबेड़ने गी पूरी चाल्ली कोश्ट करग। ते अखीरै च खास-खास खबरां इक बारी परतियै। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ब्रिक्स शिखर सम्मेलन दे बाहरें चीन दे राष्ट्रपति हुंदे कन्नै बी दपक्खी बैठक लाङन। सेना अध्यक्ष जनरल द्विवेदी होरें आखेआ ऐ जे भारत असल कब्जा रेखा पर यथास्थिति ब्हाल होने पर फौजां पिच्छे हटाने दी स्थिति गी दिक्खोग। उपराज्यपाल मनोज सिन्हा होरें 4 नवंबर गी जम्मू कश्मीर विधानसभा दा इजलास सद्देआ ऐ। एलजी होरें आखेआ जे गुआंढी साढ़े इत्थें समस्यां पैदा करने पर तुले दा ऐ, पर साढ़े सुरक्षा बल हर हिमाकत दा बनकदा परता देना जानदे न। मुक्खमंत्री उमर अब्दुल्ला होरें स्याले दौरान बिजन शेड्यूल बिजली दी कोई कटौती नेईं करने दा निर्देश जारी कीता ऐ ते उमर अब्दुल्ला सरकार च मंत्री सतीश शर्मा होरें आखेआ जे दरबार मूव आह्ली रिवायत परतियै ब्हाल करने पर विचार कीता जा करदा ऐ। एह्दे कन्नै गै खबरें दा एह् बुलेटिन समाप्त होआ।